सीतापुर के भाजपा विधायक रामकुमार टोप्पो ह जम्मो विभाग के अधिकारी मन विभागीय काम के करिन समीक्षा। आचार संहिता खत्म होए के बाद सब्बो काम ला जल्द पूरा करे के दिन निर्देश। सीतापुर के भाजपा विधायक रामकुमार टोप्पो ह आचार संहिता समाप्त होए के बाद अलग-अलग विभाग के अधिकारी मन के समीक्षा बैठक आज लीन। सीतापुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म पहुंच के वहां के अस्पताल के व्यवस्था के भी जानकारी दीन। उनकर कहना रहिसे कि डॉक्टर मन ला हर एक सामुदायिक स्वास्थ्य केंद्र और प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग ग्रामीण क्षेत्र में संचालित होने वाला उप स्वास्थ्य केंद्र में 4 महीना बर दवाई और इलाज के पर्याप्त व्यवस्था सुनिश्चित करना हे। संगे संग अस्पताल में स्टाफ के कमी कहीं हो, ओकरो भी जानकारी तत्काल दे जाए, जेखर से भर्ती के व्यवस्था करे जा सके। आईसीयू वार्ड, बिजली के व्यवस्था, पानी के व्यवस्था, ओपीडी के व्यवस्था, एक्सरे मशीन आदि के व्यवस्था भी अभी से ही सुनिश्चित कर ले जाए, जेखर से बरसात के समय विषम परिस्थिति होए के बेरा में मरीज मन ला परेशान झन होना पड़े। ए बेरा में अधिकारी मन विधायक ला जानकारी दीन कि पिछला मई और जून के महीना में लगातार व्यवस्था ला ठीक करे बर प्रयास करे जात हे। सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र का जो स्वास्थ्य सुविधाएं हैं, इसको और बेहतर बनाया जाएगा, उसी का डिस्कशन था। क्योंकि आचार संहिता के बाद में एक लंबे समय तक बैठक नहीं हुई थी, तो यहाँ के जो कर्मचारी और अधिकारियों को साफ निर्देश दिया गया कि इससे संबंधित जो है, पब्लिक से जुड़ी हुई सारी चीज़ों को, सुविधाओं को ध्यान देते हुए काम करें और भविष्य में और बेहतर इस अस्पताल को बनाया जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।